अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। कैसे हैं आप सब लोग? उम्मीद करती हूँ आप सब अल्लाह ताला के फजल करम से ठीक होंगे और मैं भी अल्लाह ताला के एहसान है बिल्कुल ठीक हूँ। तो आज फिर आपकी खिदमत में हाजिर हो चुकी हूँ। किताब जन्नत का रास्ता हम पढ़ रहे हैं। इसमें हम पढ़ चुके हैं अकीदा। अकीदे में हम देख रहे हैं इबादात। अब हम देख रहे हैं इबादात। इबादात में काफ़ी हद तक हमने देख लिया और हमारा जो था कुछ बाकी रह गया था, तो वो भी हम आज जो है देख लेते हैं। तो अल्लाह ताला के नाम के साथ शुरू करते हैं। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बिश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वाहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। रब्बि ज़िदनी इल्मा, रब्बि ज़िदनी इल्मा, रब्बि ज़िदनी इल्मा। जहाँ तक हमने पढ़ा था उससे हम आगे देखते हैं। अल्लाह ताला की इबादत किस तरीके और कैफियत से करनी चाहिए। इबादत के लिए चौथा असूल ये है। तीन असूल हम पीछे पढ़ चुके हैं। इबादत के लिए चौथा असूल ये है कि अल्लाह ताला के हुक्म और नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत के मुताबिक इबादत अंजाम दी जाए। लोगों की ख्वाहिशात और तख़ीलात का इबादत से कोई ताल्लुक़ नहीं। रब्बुल इज़्ज़त ने फरमाया सूरह निसा की आयत नंबर 1-5 में, वमन अहसनु दीनम मिम्मन अस्लम वजहहु लिल्लाहि व हुवा मुहसिनुन वत्तबअ मिल्लत इब्राहीम हनीफा वत्तखज़ल्लाहु इब्राहीम खलीला। और दीन में उससे अच्छा कौन है जिसने अपना चेहरा अल्लाह ताला के स्पुर्द कर दिया और वो नेकी करने वाला हो, और इसने इब्राहीम की मिल्लत की पैरवी की जो एक अल्लाह की तरफ हो जाने वाला था, और इब्राहीम को अल्लाह ताला ने ख़ास दोस्त बना लिया था। इस्लाम ने बिद्दत के ख़िलाफ़ शदीद रद्द अमल का इजहार किया है। मुहम्मद रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुम मेरी सुन्नत और हदायत याफ्ता खुलफाए राशिदीन की तरीक़ाकार को लाजिम पकड़ना, तुम इनसे चिमट जाना और इसे दांतों से मजबूत पकड़ लेना, और दीन में निकाली गई नई बातों से बचते रहना, इसलिए कि हर नई बात बिद्दत है और हर बिद्दत गुमराही है। ये अबू दाऊद में 4607 और तिरमिज़ी में 76 में है। इबादत में एतदाल। इस्लाम से पहले के मज़हब ने इबादत में गलू किया था। और गलू कैसे किया था? तो यहूदियों ने दुनिया के बारे में गलू किया। तौरात में रूहानी और उखरवी अजर के लिए कोई जगह नहीं। तौरात में है, अपने माँ बाप का एहतराम करो ताकि ज़मीन पर ज़्यादा देर जिंदा रहो। अपने रब अज़ली माबूद की इबादत करो, वो तुम्हारे लिए रोटी पानी में बरकत देगा और तुम्हें बीमारियों से दूर रखेगा और तुम्हारी उम्रों को बढ़ा देगा। ईसाइयों ने दीन में गलू किया। इंजील में है, गनी आसमानी बादशाहत में इस वक्त तक दाखिल ना होगा जब तक कि ऊंट सुई के नाके से ना गुजर जाए। सैयदना ईसा अलैहिस्सलाम ने अपने हवारियों से कहा कि लोग जो कुछ खाते और पीते हैं, तुम इसे तलाश ना करो और ना इसके लिए कोशिश करो, क्योंकि उन चीज़ों को तलाश करने वाले मोमिन नहीं हैं। ईसाइयत ने जीनत और तय्यबात को कुचल देने को अपना लिया। इसी वजह से उन्होंने तहारत और जिस्म की सफाई को शैतानी अमल समझ लिया। सैयदना अबुल अहसन अली नदवी ने लिखी की तसनीफ यूरोप के इखलाकी तारीख से रहबानियत के गलू की तस्वीर कशी की है। मोरखीन ने इन बारे में ताज्जुब अंगेज रवायात बयान की हैं। मार्कारियोस राहिब के बारे में बताया कि वो 6 माह गदले पानी के
जोहड़ में रहा ताकि इसके नंगे जिस्म को जहरीले कीड़े काटते रहें। वो हमेशा एक सूरतल लोहा उठाए रखता और इसका साथी लोसीस करीबन 200 रतल लोहा उठाए रखता था। वो 3 साल तक खुशक कुएं में पड़ा रहा। योन्हा राहब 3 साल तक एक टांग पर खड़ा होकर इबादत करता रहा। इस अरसे में वो ना सोया ना बैठा। जब बहुत थक जाता तो अपनी पीठ चट्टान के साथ लगा लेता। बाज राहिब सिरे से कपड़े ही नहीं पहनते थे। अपने लंबे बालों के साथ अपने जिस्मों को ढांप लेते, मतलब इतने लंबे बाल होते थे उनके कि उनके जिस्म जो है वो अपने बालों से ही वो जो है ढांके रखते और चौपायों की तरह हाथों और पाँव के बल चलते थे जैसे जानवर चलते हैं। उनकी अक्सरियत दरिंदों की गारों, खुशक कुओं और कब्रिस्तानों में रहती। अक्सर घास और खुशक जड़ी बूटियों पर गुजारा करते। जिस्म की तहारत को रूहानी सफाई की मुनाफी समझते। एज़ा के धोने को गुनाह ख्याल करते। इनकी नज़दीक सबसे बड़ा जाहिद और सबसे बड़ा मुतवक्की वो होता है जो तहारत से सबसे ज़्यादा दूर और नजासत और गंदगी में सबसे ज़्यादा लुथड़ा रहता हो। यानी वो उसको अपने से बहुत बड़ा मुतक्की समझते थे, जो नहाता नहीं था, धोता नहीं था और अपने अज़ा को पानी के साथ साफ नहीं करता था। और वो लोग अपने बालों के साथ जिस्म को ढांपते थे और ऐसे चलते थे जैसे जानवर चलते हैं, हाथों और पाँव के बल। एक राहब कहता है, अंतोनी राहब ने उम्र भर अपने पाँव धोने का गुनाह नहीं किया। अब्राहम राहब ने 50 साल तक अपने चेहरे और पाँव को पानी के साथ नहीं छुआ। इस्लाम ने इबादत में एतदाल कैसे पैदा किया? एतदाल इस्लाम की बुनियाद और असूल है। इस्लाम ने मादियत और रूहानियत में एतदाल पैदा किया है। इस्लाम ने यह मुतालबा नहीं किया कि दिन रोज़े से और रातें जो हैं क़यामुल लैल में बसर हों, और ये कि हर खामोशी फ़िक्र और हर कलाम ज़िक्र हो और इसकी हर नज़र गौर व फ़िक्र का हामिल हो। इस्लाम अल्लाह ताला की हक़ और ज़िंदगी के हक़ में तवाज़ुन पैदा करता है। इस्लाम ये लाजिम करार देता है कि ज़िंदगी के मुतालबात ज़िंदगी देने वाले से गाफिल न करें। इस्लाम बंदा मोमिन को गाफिल नहीं होने देना चाहता। रब्बुल इज़्ज़त ने सूरह नूर की आयत नंबर 37 में फरमाया है, रिजालुल्ला तुल्हीहिम तिजारतुन वला बैउन अन ज़िक्रिल्लाहि व इकामिस्सलाति व ईताइज़ ज़काति यखाफून यौमन ततक़ल्लबु फ़ीहिल क़ुलूबु वल अब्सार। वो लोग जिन्हें तिजारत और ख़रीदो फरोख्त अल्लाह ताला की याद से और नमाज कायम करने से और ज़कात अदा करने से गाफिल नहीं करती, वो उस दिन से डरते रहते हैं जिसमें दिल और आंखें उलट जाएंगी। सैयदना हंज़ला असीदी रज़ी अल्लाह ताला अन्हु से रवायत है और वो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के कातबों में से थे। वो कहते हैं कि मुझसे सैयदना अबू बकर सदीक रज़ी अल्लाह ताला अन्हु की मुलाकात हुई तो उन्होंने कहा, ए हंज़ला रज़ी अल्लाह ताला अन्हु, तुम कैसे हो? मैंने कहा, हंज़ला तो मुनाफिक हो गया। उन्होंने कहा, सुभान अल्लाह, तुम क्या कह रहे हो? मैंने कहा, हम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर होते हैं और आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हमें जन्नत और दोज़ख की याद दिलाते रहते हैं, गोया कि हम उन्हें अपनी आंखों से देखते हैं। और जब हम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास से निकल जाते हैं तो हम बीवियों और औलाद और ज़मीनों वगैरह में के मामलात में मशगूल हो जाते हैं। सैयदना अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु ने कहा, अल्लाह की कसम, हमारे साथ भी यही मामला पेश आता है। मैं और अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु चले यहाँ तक कि हम रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की खिदमत में हाजिर हुए। मैंने अर्ज़ किया,
اے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم، حنزلہ تو منافق ہو گیا۔ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کیا وجہ ہے؟ میں نے عرض کیا اے اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم، ہم آپ صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں ہوتے ہیں تو آپ صلی اللہ علیہ وسلم ہمیں جنت اور دوزخ کی یاد دلاتے ہیں، یہاں تک کہ وہ ہمارے لیے آنکھوں دیکھے ہوئے ہو جاتے ہیں۔ جب ہم آپ صلی اللہ علیہ وسلم کے پاس سے چلے جاتے ہیں تو ہم اپنی بیویوں اور اولاد میں، زمین کے معاملات وغیرہ میں مشغول ہو جانے کی وجہ سے بہت ساری چیزوں کو بھول جاتے ہیں۔ تو رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا اس ذات کی قسم جس کے ہاتھ میں میری جان ہے، اگر تم اس کیفیت پر ہمیشہ رہو جس حالت میں میرے پاس ہوتے ہوئے ذکر میں مشغول ہوتے ہو، تو فرشتے تمہارے بستروں پر تم سے مصافحہ کریں اور راستوں میں بھی، لیکن اے حنزلہ ایک ساتھ یاد کی ہوتی ہے اور دوسری غفلت کی، آپ صلی اللہ علیہ وسلم نے 3 بار یہ فرمایا۔ یہ مسلم میں 6966 میں ہے۔ اسلام دنیا کی بھلائی بھی چاہتا ہے اور آخرت کی بھلائی بھی۔ حج کے احکامات کے درمیان فرمایا فَمِنَ النَّاسِ مَن يَقُولُ رَبَّنَا آتِنَا فِي الدُّنْيَا وَمَا لَهُ فِي الْآخِرَةِ مِنْ خَلَاقٍ وَمِنْهُمْ مَن يَقُولُ رَبَّنَا آتِنَا فِي الدُّنْيَا حَسَنَةً وَفِي الْآخِرَةِ حَسَنَةً وَقِنَا عَذَابَ النَّارِ أُولَئِكَ لَهُمْ نَصِيبٌ مِّمَّا كَسَبُوا واللہ سریع الحساب۔ یہ سورہ بقرہ کی آیت نمبر 200 اور 202 ہے۔ پھر لوگوں میں سے کوئی ہے جو کہتا ہے اے ہمارے رب ہمیں دنیا میں دے، اور اس کے لیے آخرت میں کوئی حصہ نہیں، اور ان میں سے کوئی ہے جو کہتا ہے اے ہمارے رب ہمیں دنیا میں بھی بھلائی عطا فرما اور آخرت میں بھی بھلائی عطا فرما اور ہمیں آگ کے عذاب سے بچا۔ یہی لوگ ہیں جن کے لیے اس میں سے ایک حصہ ہے جو انہوں نے کمایا، اور اللہ تعالیٰ بہت جلد حساب لینے والا ہے۔ اسلام دین میں غلو سے روکتا ہے، یعنی جو اپنے لیے دنیا کی بھلائیاں چاہتا ہے تو اللہ تعالیٰ اس کو دنیا کی بھلائیاں دے دے گا، لیکن آخرت میں اس کے ہاتھ خالی ہوں گے، اس کے پاس کچھ بھی نہیں ہوگا۔ اور اسلام ہمیں آسانی دیتا ہے۔ اسلام سے قبل مذاہب میں تشدد کا تصور کیسے پیدا ہو گیا تھا، تو چلیے یہ بھی دیکھتے ہیں۔ سید سلیمان ندوی لکھتے ہیں کوئی دین اللہ تعالیٰ کی عبادت سے خالی نہیں، لیکن قدیم ادیان کے متبعین نے سمجھا کہ دین ان کے جسموں کی اعزاء اور تعذیب کا مطالبہ کرتا ہے، اور عبادت کے غرض اعضاء جوارح کو درد میں مبتلا کرنا ہے، اور جب جسم کی تکلیف بڑھ جاتی ہے تو اس سے روح کو طہارت حاصل ہوتی ہے۔ اس نفس کو صفائی کہا جاتا ہے۔ اس سے عقیدے سے ہندوؤں میں تجرد اور نصارہ میں رہبانیت پیدا ہوئی۔ اسلام نے عبادت میں بہت آسانیاں پیدا کی ہیں، اور کیسے پیدا کی ہیں ہم وہ دیکھتے ہیں۔ اسلام نے عبادت میں کیسے آسانیاں پیدا کی۔ نبی امی صلی اللہ علیہ وسلم کی خصوصیات بتاتے ہوئے رب العزت نے فرمایا ان پر سے ان کے وہ بوجھ اور توق اتارتا ہے جو ان پر پڑے ہوئے تھے۔ یہ سورہ اعراف کی آیت نمبر 157 ہے۔ ام المؤمنین سیدنا عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے، فرماتی ہیں کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کو جب 2 کاموں میں اختیار دیا جاتا تو آپ صلی اللہ علیہ وسلم اس کو اختیار کرتے جو آسان ہوتا، بشرط یہ کہ گناہ نہ ہوتا۔ اگر گناہ ہوتا تو سب سے زیادہ اس سے پرہیز کرتے، اور رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے ساری عمر کبھی اپنی ذات خاص کے لیے کسی سے بدلہ نہیں لیا۔ ہاں، اللہ تعالیٰ کی عظمت میں جو لوگ خلل انداز ہوتے ہیں ان سے تو محض اللہ تعالیٰ کی رضامندی کے لیے بدلہ لیتے تھے۔ یہ بخاری میں 6126 میں ہے۔ اسلام نے عبادات میں آسانی پیدا کرنے کے لیے تنگی کو زائل کیا۔
طہارت کے لیے پانی نہ ملے تو تیمم کا طریقہ دیا، یہ سورہ مائدہ کی آیت نمبر 6 میں ہے۔ مریض کے لیے جو ہے رخصت ہے، نماز میں رخصتیں مثلاً سفر میں قصر سنن نسائی میں 1434 میں ہے۔ جہاد کی رخصتیں ہیں، دو نمازوں کی جمع کرنا سنن ابی داؤد میں ہے کہ دو نمازیں جمع کر کے بھی پڑھ سکتے ہیں، 1208 میں ہے۔ صلاۃ خوف سورہ نساء کی آیت نمبر 102 میں اور ابن ماجہ میں 1258 میں ہے۔ روزے کی رخصتیں مسافر اور بیمار کے لیے سورہ بقرہ کی آیت نمبر 185 میں ہے۔ عبادت میں آسانی کی کیا حکمت ہے؟ تو عبادت میں آسانی میں بڑی حکمت ہے۔ عبادت میں تشدد کی وجہ سے فرائض سے کراہت اور عبادت سے بغض کا اندیشہ ہے۔ عبادت میں تشدد کی وجہ سے دوسرے واجبات میں کوتاہی کا خوف ہے۔ عبادت میں تشدد کی وجہ سے اسلام سے علیحدگی کا خوف ہے۔ عبداللہ بن ابی قتادہ انصاری، ان سے ان کے والد ابو قتادہ انصاری رضی اللہ تعالیٰ عنہ نے بیان کیا کہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا، میں نماز کے لیے کھڑا ہوتا ہوں، میرا ارادہ یہ ہوتا ہے کہ نماز لمبی کروں، لیکن کسی بچے کے رونے کی آواز سن کر نماز کو مختصر کر دیتا ہوں کہ مجھے اس کی ماں کو تکلیف دینا برا معلوم ہوتا ہے۔ یہ بخاری میں 868 میں ہے۔ اسلام میں عبادت میں آسانی کے لیے کیا دعا کرنے کی تعلیم دی گئی ہے؟ تو چلیے دیکھتے ہیں۔ اسلام میں عبادت میں آسانی کے لیے دعا کرنے کے لیے یہ تعلیم دی ہے، ربنا ولا تحمل علینا اسرا کما حملتہ علی الذین من قبلنا ربنا ولا تحملنا ما لا طاقت لنا بہ، یہ سورہ بقرہ کی آیت نمبر 286 ہے۔ اے ہمارے رب، اور ہم پر ویسا ہی بوجھ نہ ڈالنا جیسا تو نے ان لوگوں پر ڈالا تھا جو ہم سے پہلے تھے۔ اے ہمارے رب، اور تو ہم سے نہ اٹھوا جس کی ہم طاقت نہیں رکھتے۔ مسنون عبادات کون سی ہیں؟ تو سب سے پہلے مسنون عبادات نماز، زکوٰۃ، روزہ، حج، یہ 4 چیزیں جو ہیں یہ مسنون ہیں۔ الحمدللہ آج ہم نے عبادت کے بارے میں شارٹ میں ہم نے دیکھا ہے۔ تو اللہ تعالیٰ جو ہے ہمیں سننے کی، پڑھنے کی، اس پہ عمل کرنے کی توفیق دے، اور کل ہم انشاءاللہ طہارت کے بارے میں بات کریں گے۔ تو اللہ تعالیٰ نے ہمیں توفیق دی، اللہ تعالیٰ کی توفیق سے ہم نے یہ پڑھا ہے، اور آج کے لیے اتنا ہی۔ اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا، اور جن لوگوں نے چینل کو سبسکرائب نہیں کیا ان سے گزارش ہے کہ وہ چینل کو سبسکرائب کر لیں اور اپنی دعاؤں میں یاد رکھیے گا۔ اسی کے ساتھ ہی اللہ حافظ، فی امان اللہ۔